संगी में आप सब झन के स्वागत है। मोर संगे, का नाम है आप मन के? डेरा राम नेताम। डेरहा राम नेताम बैगा, ग्राम मोहदा। तो भैया, वो तैं जोन मंत्र वंत्र जानथस है ना, ओमा का का के झाड़ फूंक करथस तैं? अब बेमची हे। हाँ। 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 धात हे, बात हे। अच्छा। हाँ। अच्छा, एकर मन के सब मंत्र में हो जाथे। हाँ। बुखार उखार आइथे तेखर? हाँ, बुखार हे, तीजरा महुरा के बुखार हे, पुराना बुखार हे, तीजरा महुरा, अतरी धतुरा। मंत्र अउ पढ़ना हे का? अउ बता देना। अउ भूत ह धर लिस त? भूत ला धर ले तब मारत हे कार वो भूतर्रा हाँक। हैं? भूतर्रा हाँक। भूतर्रा हाँक? हाँक। वो मंत्र है कहू? हाँ। वो कैसे रहिथे, थोड़ा बताओ ना मंत्र ला। मारव चक्कर, मारव डंडा, भूत मारव करंडा, खंडा, देखव रे भूतन के बारी, सकल भूत पवन बिटारी। भाग भाग रे भूतवा लग पसरे डीप, बाप कबीर छे कुने कूटे चमके पीठ। चार कोटी दूतन के जहाँ भूतन रहे समाय, हाँक परे नाम कबीर के भूतन चले पराय, झारो पाँचों मंतर, झारो पाँचों नाम। भाग भाग रे जल्दी प्याना, भागो कलवा, भागो जलसिंगी, भागो भुवन मसान, धुलहा दे चलिन पहरा, नमाज के नमाज पहरा। बांधत बांधत लोकवा टूट गे, देवता बांधिस 33 कोटी। जब हे केहेंव तब हे स्त्रिया कट गे काल जंजीरा। हाँक परे नाम कबीर के 1.25 लाख दगा, भूत परेत अटिया मटिया भाग। वाह, लंबा मंतर है, अतका मंतर में साले ओकर बाप नहीं आवा साहब। बाप नहीं आए, मुँह तो डरे। चटिया मटिया घलो आ जाथे का? तो सियान कहू ते मसान उसान के बारे में बतान थोड़ा, कैसे सियान मन बतावे पहले का? बांधना है था। हाँ? हाँ। मसान ला। बंदो दुर्बंदो बंदो टाकी टोला, सो बन में मैं बंदो, हाड़ से हाड़ रखाऊं, पाँव रखाऊं चिचोही, पोथी बाँचो मैं बाँचो, सुन बान मोर कंठ, असल नारी गगला छत्री। ब्रह्मा के पुत पुरुषोत्तम धारी, अस्थिन नांग के पूजा रे, चौतरी छाड़ ऊपर जंजर। साँय सलिंदर, गहूँ चलिंदर, कोली भी बिटाए के, देह के सिल्लन मिलन पिंडा, घाट के चोरेरिन बांधो, बाट के परेतिन बांधो, मरी बांधो, मसान बांधो, भूत बांधो, परेत बांधो, मोर बांधे, मोर गुरु बांधे, गुरु दास कबीर के बांधे, 17 से देवी के बांधे, आड़ काड़ तार नंगरी, पत्ता नंगरी, भूत परेत मरी मसान बंधाए। बंधा गे मां। बंधा गे। माने बंधा गे माने कैसे होही वो ह? बांध के कहाँ जाए वो, वही जगह रहे, रिटारे नहीं तोर सोनिया। अच्छा। जौन जगह है साला वही जगह रही। जल बांधो, जलागर बांधो, बांधो दे अस के कई सदी सदी कोस के बन्ना बांधो, श्रीनाथ के परे डोर। मोर बांधे, मोर गुरु बांधे, गुरु दास कबीर के बांधे। 17 से देवी के पाड़े, आड़ काड़ तान नंगरी, पत्ता नंगरी, धन्नी में दी। हाँ। एक ठन है। ये का है? वो बांधेच के। यो बांधेच के? हाँ। अच्छा। भगाए के वो। हैं? वही भगाए के, बांध दिस ओला हो गए साले। हाँ। यदि यदि जाए नहीं। भगाए को वही बताए, मारो चक्कर वही हरे, वो वाला हाँ, भगाए। फिर वाला रेंगाना है। हाँ। ठाकुर देव देव पियाना, मेघनाथ नक्षत्र ताना, पापा मिर्गा छुन्ना चाटना। और कोरी साका लटोर गुरु, ब्रह्मा माँ सबासिन के पुत्र, 100 दिन के ठाकुर देवता चूट खड़ा हो। बाल हत्या, गौ हत्या, शिव सूर्या बासिन नांग, जराही बराही, मोर रेंगाए में गुरु के रेंगाए, गुरु महादेव पत्ती के रेंगाए। मेरे रेंगाए से भूत परेत अटिया मटिया सब यहाँ से रेंग जाए। हाँ। जैसे घर जाना है कोई, वो घर में आ गए, तब पहली रेंगाबे, तभी तो घर ला बंधन करबे। अच्छा। ये सब है। घर में खुसरे रही, वो भाग जाए। हाँ, भाग जाए। अच्छा, ये पहली चटिया मटिया रहा है किथे ना का? हाँ, वो। कैसे बतावे पहली सियान मन? अब देखे तो नहीं, हम सियान मन गुरु ह बतात गए, हाँ। चटिया मटिया थोड़ा छोटे रहा है। हाँ। हाँ। कहीं रूप बन के आए, बिलई बिलई बन के आए। अच्छा। मटिया ऐसे बता भाई, नान तुम छोटे रूप धर के। हाँ। अब भार के ओकर बांधे के, भर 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 भरत कुंवारी भारत लागे, तुहिल भारी भर गे, अरवा भर गे, तरवा भर गे, सात समुंद। कहाँ से कोली अंगाचे पाछे शीश कहाँ से लाए, तोर शीश में घूम के मेंगल हाथी, हाथी दुलारे हाथी, हाथी खेल करे भर भरनी टहाट के, सातों से भरनी भरा जो, वो भारे के अटिया मटिया भारना। अच्छा। हाँ। और मसान के बारे में का सुने हस गा? हैं? मसान। कैसे मसान के वो रहा किथे ना गोर्रा म, तेखर बारे में कुछ बता ना। गोर्रा के वही तो मसान जैसे भगाना है, गोरैया वोरैया भूत प्रेत बहुत बताएंव गा। वही हरे। गोरैया है, गोरैया वो भगाना है। अच्छा, यही मन सब मंतर है हाँ। भगाए के। हाँ। तो देखे नहीं हस तैं? देखे नहीं हम, आज ले नहीं देखे हम। ये मंतरे के मारे हमला दिखाऊ नहीं दे, वो डर्रावत रहिथे। अच्छा, जौन तोर मंतर तोर करा हे, ओकर सेती तोर तीरे में नहीं आवे। तीरे में नहीं आए। खर छाँव थोड़ी ना। हाँ, हाँ। जैसे जवारा वारा है, अब हमन जोत निकालता। हाँ। अब जोत वहाँ के झन के है, भरने भार देन, हाँ। ये बांध देन, तहन हम तो रहन नहीं तीर में, वो अच्छा। तीन निकाल ले जोत में। अच्छा। बात है ना। अच्छा, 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 अच्छा। माने तोर देखो आबे नहीं करे अभी तक के। दूरिहा ल कभू नहीं देखे, बरत? नहीं, दूरिहा ल नहीं देखे। वही दे हनुमान चालीसा। अच्छा, ये मोला ये बता गा तैं डेरहा, ये कौरू नगर में का, उधर का सुने हस तैं कौरू नगर में? तोर गुरु उरु मन कोनो गे रिहिस का? कौरू नगर हमर गुरु गे रिहिस होही, चाहे देखिस होही, कहाँ सीखिस हो। वो नहीं जाने। का रहिथे कौरू नगर के बारे में, का सुने हस तैं? हैं? का सुने हस? अब कौरू नगर के वो हनुमान जी है, जैसे गे रिहिस लंका पार करके। अध्यक्ष, मैं तो हनुमान जी के पाठ ल बताए। कौरू नगर में सुने का महिला मन के राज हे कहिथे वहाँ? अब तिरिया का राज सुने हन, अब तो गेच नहीं हन भाई। मैं वो का का सुने? सुने ल बता ना, सुने चीज ल। अब तिरिया राज सुने हन, कौरू नगर के अलपट विद्या। हाँ। ओतके सुने हस? हाँ, कल कौरू नगर में जे है, ओकर विद्या उल्टा है। अच्छा। हाँ, वही पाए के वो तिरिया के राज है वो। मर्द थे नहीं किथे, मर्द ला तिरिया बना के रखे रहिथे। अब सुनो, दिन मान तो नागर जोतथे किथे। हाँ, अरे बाप। ऐसे बताए मर्द। हाँ। तुम्हारे सेना बहुत अच्छा है, बहुत। कौद रहे किथे, कौद, कौद रहे किथे। हाँ। कौद रहे। हमार घर सियान है ना। हाँ। अब वो तुहू ह गे नहीं है, सुने है, बाकी हमार घर सियान सर्प वर्प, हैं? सब सर्प धरे ना हो, हाँ, नगर। सर्प पकड़े करे। सर्प धरे, जड़ई, जड़ई। अच्छा। हाँ, वो तो बांध दे ना। हाँ। तो वो तो दांत वांत नहीं तोड़े, एक सर्प नहीं तोड़े। अच्छा। रखे 2-3 दिन तहन छोड़ दे। सांप ल उतार भी दे ओकर। हाँ। ओकर तो चेला विष ल झन होए का। हाँ? चेला घलो बहुत झन हे। हाँ। खाएन भी खाएन, खाएन गा, बाकी हमन ला नहीं। मैं हाँ तुमन जन लगाओ हाथ के समझ, हाथे नहीं गा। पकड़ दे तो। हाँ, पकड़े वो पूरा जाना था हमारे घर से यहाँ। से सर उठा दे। हाँ गा। हाँ। भारी। हमार घर भारी तो बड़े बड़े मंत्र घलो होएगा। हाँ। हमार भरनी यहाँ सात ठन, एक ठन पढ़त हूँ बड़े भरनी। बता। गुरसद, हैं? बता ना। गुरसद, गुरसद, गुरु निरंजन, गुरु साय शंकर, गुरु अंत मन, गुरु लखे निरंजन, गुरु बिन बाना, शेष बसे, उमरा बसे, सो गुरु के अलटन पाँव पलटन पाँव, सिंगी टोरों भल टोरों, टोरों दसो दुआर, काम धाम निजे के मड़ायों करता। यहो गुरु मन चुके ते बेली मन के पर्याय, कोइन गुने माँ बाप गुन के भगत कराए, ठाड़े रुचि कंथली, मध्यम टोर पराए, इंजन में दिन दीपक दिन ने आठे 14 दिन पियाना। गनपत गनपत कहन के पहले पुत बिल्ला के पहले पूजों शारद माता, दूजे गुरु को पाए तीजे पूजों जय गणपति, भूत बैठक दिन है। जा जा हो सलिंदर मलिंदर, सरी पाल के मालिक बठिया। खेलिया गौरी धुक धुक पारा, पूजिया गौरी पूत पुतारा। ब्रह्मदेव के सेवा करियो, ब्रह्मदेव के सेवा करे। खेलियो नागिन भरियो भाव, अंत नाम गुण नाम पीही बचन सुनाए। मंगल मंगल जीत आए, गर्री देवत चले आए, बांस लागे बलगी के, तिलछुल गए निशान, मार डांग ला कौर के सातों से भरनी भरा। हाँ। अभी मैं भार के चावल मार देना। हाँ। कोई ऐसे ना? कोई बेफिक्र रहेगा। अब ये सात ठन भरनी है। अब यही है हमार बड़े गुरु। अब पहले कोई भी काम करता ना, हाँ। तब गुरु कहे, "दे गुरु और गुरु मार गंगे, ठारा गुरु, सिंगरा गुरु, बागरा गुरु, ओझा गुरु, खोरवा गुरु, डोका में सानच्ची वाली, मन्ना मानी, नेवता सुखरी चमारिन, बांकी केवटिन, दादी चौंदारी, अंगारा ठाकुर दे, माघा ठाकुर, सोबराय गुरु, जज्जारी गुरु, श्री ब्रह्म सरस्वती के उद विद्या थरह के पहुँचे विद्या करो खंड कर। 18 गुरु परे त होही लाखन दकच। ये जय बद्री गुरु बांधे से। हमार गुरु जौन नहीं मनबोध के ओकर बबा के नाम इसकी बद्री गुरु। हाँ। बद्री के नाम से हमार जेठ वाले। हाँ, बेफिक्र रहता। अच्छा। अब भभूत अभूत में फूंकथे तो ना, कहाँ के भभूत आथे हो? हैं? भभूत ह? भभूत के शीतला माता में जैसे जोत जलत हे, वहाँ 6-7 दिन के जैसे खप्पर के जो हे, रखे रहिथन हम, वही फूंकना है, तब यहाँ ला के पिसान चाने के छन्नी में छान दे, 12 महीना पुर देथे। अउ ये काला मंत्र कथे गा, जइसे एती ले वो काय साले पहिली पुतरी ल जइसे भोंग देता, ओती भोंगा जाए आदमी हे, वो काय वो? हैं? पुतरी, बान मारे के। का कथे? बान मारे के। हाँ, वो काय, वो काय, कइसे करे कथे ओला? अब वही तो गा, वही हनुमान चालीसा आजकल ज्यादा ये करथे गा। हाँ। अब हनुमान जी गिस हे। तब वही जइसे नीलकंठ हे, तौन ह जब बताए रहिस। हाँ, ओला तो का करना है, कूदना है, वो अपन जन्म ला जाने, बाकी ओकर यह नहीं जानत रहिस। तब वही नीलकंठ बताइस ना, तब वो जानिस हे। अब हमरो मन सब जान रहे दे, हनुमान चालीसा घलो, वो में थोड़ा सिद्ध हुई दे करे लगथे। अच्छा, पहिली बतावा कि जो ना मंतर सीखत रहा है, अब आधा नहीं सीख रहा तो बइहा हो जाएगी के? अब अइसने का है ना, तो हनुमान चालीसा है, जैसे ओकर साधन करत, साधन करत है, अब नहीं कर सके तो होना है भैया। हैं? पागल हो जाए। पागल हो जाए, नहीं करे सकत। अरे बाप रे। हैं? हाँ। तेहा जिहाँ नहीं जाना है, तिहाँ चल दे। हैं? जौन तोला रोके है, जैसे एमसी आए है, ये के तो बताते 3 दिन तक बिल्कुल जाना नहीं है महिला से इसे। ये सब है। अब ये तो ये ओकर पाठ करत है, तो नहीं जाता। जब हम हनुमान से बतात हन नहीं। हनुमान चालीसा है, श्री गुरु चरण सरोज जो जान के बुद्धि चन जानकी सुमिरौं पवन कुमार बल बुद्धि देहु मोहि बंधु। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवारन सुमति के संगी, कंचन वरन वरन सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र ध्वजा विराजे, खांधे मुज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन, विज्ञान गुण अति चतुर, राम काज करियो को आतुर, प्रभु चरित्र सुनाए को रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धर सही दिखावा, बिकट रूप धर लंका जलावा, भीम रूप धर असुर संहारे, रामचंद्र के काज सहारे, लाई सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि चित लाए, रघुपति कीन्हा बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई, सहस वंदन तुमरो अस गाए। अस कहि श्रीपति दंड लगावे, सनकादिक ब्रह्मादिक मुनीसा, नारद सारद सहित अहीसा, यम कुबेर दिखपाल जहाँ ते, कवि कोविद सके कहाँ ते, तुम उपकार सुग्रीव को दीन्हा, राम मिलन राजपद दीन्हा, तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना, युग सहस्र योजन पर भानु, अहिल्या ताहि मधुर फल जानु, प्रभु मुद्रिका लेई मुख माहि, जल दिग लागे अचरज नाहि, दुर्गम काज जगत के तेते, सुगम अनुग्रह तुम्हारे तेते, राम दुलारे तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे, अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असवर दीन जानकी माता, असवर दीन जानकी माता, भूत प्रेत पिशाच निसेसा, अग्नि बैताल काल मार मारे, नेह मार तोहि सब हत राम के, राखव नाथ मर्याद नाम। जनक सुता हरिदास कहाऊँ, ताकी शपथ। संकट से हनुमान छुड़ाए, मन मति ध्यान जो लगाए। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज का तुम राजा। भूत प्रेत पिशाच निशिचर, अग्नि बैताल काल मार। इन्हें मार तोहि सब हत राम की, राखो नाथ मर्यादा। भारी मंतर हे गा। ये सब मंतर मन ला कर देबे, कोई तीर में आबे नहीं करे। आय ना, हनुमान चालीसा पाठ पढ़ दे त हंगे। गए। जो केऊ पढ़े हनुमान चालीसा होई सिद्धि साकी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ जय। पवन तवन संकट हरे मंगल मंजन रूप। राम लखन सीता सहित हृदय गए सुख। लाल देह लाली लसे अरु गरु लाल लंगुर। बज्र देव दाली दलन जय कपीसुर। यह अष्टक हनुमान को विरचित तुलसीदास गंगादास जो प्रेम सो पढ़े हो दुख नास। मोर पढ़े मोर गुरु पढ़े, गुरु बजरंग बली के पढ़े। मेरे पढ़े से एड़ी बांधो, बेड़ी बांधो, बांधो पांव द्वार। तोर छोड़ तोर गुरु ल बांधो, जाबे कोन द्वार। 1.25 लाख वीर के मुख बंधा। ये हा। ये हरे सब मंत्र। त कतका ये करे लगथे गा। अब एला देखना नहीं, बिना देखे पढ़ना। एक घात बाम्हन बिना रोज पढ़त हे, बिना पत्र। हाँ, लेकिन देखबे करथे वो। वो देखे के पड़थे, यही तो फरक पड़थे। देख के पढ़े या बिना देख के पढ़े, सही है, सही। तो ये साधन है। सही, सही, सही। ते साधन करत साधना से रही सब, हैं? साधना सब रहिथे। अब ते साधन नहीं करते, देख के पढ़त हे। सही है। देख के तो लइका पढ़ दी। हाँ। हैं? सही है, सही है। कथा तो कोनो पढ़ सकत। कोनो भी पढ़ सकत है। बात है। लेकिन तैं अतका अपन उम्र में, हाँ, सब ये चीज देखेच नहीं हो कि तैं बड़ा नहीं, मैं नहीं देखे। तो वही तो गा। हाँ। वो हम देवता ला है माँ, हैं? सब सुन। तोर तीरे में नहीं आवा साला ल, कोई चीज, कोई चीज तोला दिखाई नहीं देवा। दिखाई तो नहीं दे। अब हमला कोई भी ये, अब माता है, हम हाँ ये गलो जानथन। हैं? दुर्गा चालीसा। हाँ, वो सब चालीसा मन ला सब जानथन। हाँ, हाँ, हाँ। भारी है का? कहाँ तीर में आई था? कहाँ तीर में आई? नहीं आवे तीर में तो डाले, कुछ नहीं आवे। तोरे तहीं जाबे त भाग जात होही ओमन से। हाँ। हैं? अब केऊ ठन वही काम में आथे न गा। हाँ। काहे कि नहीं दुर्गा चालीसा, अउ वो है, ज्यादा हो गे त हनुमान चालीसा पढ़ बस, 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 हैं? बस, बस, तोर दुख हे तौनो भाग दे, कहीं ना तो दवाई दे लागथे। हम तो भभूत ला देथे। चल, बढ़िया सियान, मजा आ गया तोर से बात करके। हैं? जय राम, मजा आ गया। जय राम।